ने तो फोन कर, पूछ ले भाई कत्ता बजे को जो मुहूर्त। रा थारी महादेव ब्याई, गाना तो जोर का ही लगा मिल्यो छे भाई। हेलो। अजी राम राम सा। अजी काई कोनी करिया महाराज, बीड़ी पी रिया छा। ना लिया धो लिया कई? अच्छा, सुबह ही ना लिया धो लिया। अच्छा, देखो, 1 मिनट रुको, मैं बीड़ी लगा लूं। हेलो, मैं कह रियो ब्याई जी महाराज कत्ता बजे आणो छे? 11:15 बजे। 11:15 बजे तो आ जाऊंला, पण मैं कह रियो ब्याई जी फालतू ही थे अतरो कार्यक्रम करिया। काई जरूरत थी, जद आपां मुहूर्त ही नकड़ा लिया तो डायरेक्ट ब्याव कर देता। हाँ, हाँ, नहीं, खैर, आप बात भी सही है, तमाश थी माने कोनी। सगाई या पाछे ये रहे थे भाई, छोरो और छोरी भाई बंधन में बंधगा, पक्को होगो काम। हाँ, ठोरेगी, ठोरेगी। तो भाई मैं भी बार 11:15 बजे थाके ठेठ पूज जाऊंला ब्याई जी महाराज, ओळमा का तो काचा ही कोनी मैं। चोखो तो थे तैयारी करो। अजी, अजी कुण ने कह रिया छो? अजी नाश्ता पाणी के मायने तो थे एक एक समोसो 100 रुपया दे दीजिए कोई देवे तो। नहीं, इतनी कोई जरूरी भी कोनी आपणे। हाँ, ठीक छे, ठीक छे। लाए लगाओ जी, फिर ब्याह में नेका कर लेला बार, थे तो चाय पाणी पा दीजिए खूब छे। मैं करतो भाई लुगायां थोड़ी ले आऊं। हाँ, खैर बात तो सही छे, लुगायां को तो काई करेला। अब मैं भी काई छे, कोई ने खियो कोनी, बास करियो कोनी हाल तो। हाँ, फिर ब्याह में एक साथ मांडा ने सबने जिमा देला। हाँ, भाई सगाई अती लूटी कर काई फायदो। हाँ, चोखो तो चोखो। चोखो टेम पर ही पूज जाऊंला, चोखो। आ जाओ, आ जाओ, ब्याई जी, आ जाओ, आ जाओ, जल्दी से आ जाओ। अरे लाला, ब्याई जी और तो आ जाला, महाराज को केवे टाइम निकल रियो छे। ले, मैं फोन कर लीजो महाराज जी ने भी। महाराज जी, ढोक। हाँ जी। अजी कत्तो टाइम लागलो, आ जाओ ने। आगो, आगो, बस ब्याई जी आगा की? ब्याई जी और तो आगा, रस्ता में ही छे। अरे यार, मने एक नावण को काम और कराणो छे। अजी तो नावण को काम, थारो दिमाग खराब छे क्या? अठीने काम रुक रियो छे, बठीने थारो नावण को प्रोग्राम चाल रियो छे। आ रियो छूं, बस एक मकान का मुहूर्त मार। मने कोनी ध्यान, 2 मिनट में पहुंचो अठे। बस मकान को मुहूर्त लागो 2 मिनट में। थारो मकान को मुहूर्त, थाको मुहूर्त काट दूंगा मैं। जल्दी आओ अठे। आगो, आगो। हाँ, ठीक आओ। दिमाग खराब कर दिया। बंदूक चलाणी पड़ेली। हाँ लाला। है, कोई कोनी माने राजी राजी। हाँ। बंद कर काई खड़ो को, गेट तो खोल रे यार। गेट तू खोल, तू बण्यो छे बीन दूल्हे राजा। अरे तो दूल्हे राजा बण्यो छूं तो काई को, देख मारे कने सामान छे यार, मैं क्या खोलूं? सामान छे तो तू ही खोल, मैं तो कोनी खोलूं। मान लो थारो व्यवहार तो खत्म होगो आज के बाद में। व्यवहार ही खत्म होगो, ये काई बात कर दियो तू रूपा यार। काई बात कर दियो, अकेलो अकेलो बीनी ने के, अकेलो अकेलो के गला जाए हो। रूपा ने याद भी कर लेगी तू एक बार भी। सगाई की बात सबसे पहली कुण ने बतायो मैं? अरे छोरी तू देखे ना अकेलो अकेलो जाल। अरे तो रूपा देख, अब मैं एकलो जार देखे तो बात पक्की है की, अरे बार सबने कह दे तो बात पूरी है, ठीक हो गई। एक बात कहूँ, तू खेलो जो मने। काई? साला पुलिस का कपड़ा पहर गए तो मैं भी नकली पुलिस वाला बन में जाओ जो। बण तो जाता, पण मारे कने ड्रेस आई दो ही रहेगी जी। एक और लिया तो, तीन लिया तो, पीछे तो लाग रहे जाने। तीन लिया तो 2000 रुपये किरायो छे एक ड्रेस को, तीन का तो मतलब 6000 है जातो। हाँ, तो साला ब्याह से 15,000 चीज। 2000 में तो साला देख के सामान आगा अपना और बचेड़ा। कोनी यार, पतवार अंकल, तू तो बहुत दोगलो आदमी निकले साला। थार से मतलब सबसे पुराना मित्र मैं छूं, फूफा जी तो आज भी नहीं थारा मित्र। साला डगड़ का डगड़ी रक्षा रे। फूफा जी को ब्याह हुयो तो तू आयो, तो तू फूफा जी बिना कियां आगो? अरे तो पहले थाको बोल चाल करो तो मने बाद में थाको बोल चाल बजो जे। हाँ, बोल चाल तो तने पछे बैठे यार, ये बात तो मैं मान गो। तो पहले तने विधायक बणा दूंला। कहाँ विधायक सोगन? विधायक सोगन तो कोनी खाऊं यार। हाँ, बना भाई गंजा, सब समझ में आ रहे हैं बना। खाए पर तो कोई छोटो छोरो रह देवर बढ़िया रहे, वो तो बिन बैठा लेला यार। सागन यार तो बीनणी का कपड़ा लिए, मुंदरी लिए, चेन लिए और कने घड़ी कने काई काई ले आयो छे। मैं पतवारी के चाल एक ड्रेस तो दो, ड्रेस भी कोन दूं आयो। रूपा, देख, मैं खुद ही कोन ले रहा है, देख, पुराणो कमीज, पुराणी दोकती के मायने जा रही यार। सब पता है मने, तू अब लिया आवलो, नी ले आयो तो। मारे ब्याव होलो तो शेरवानी ले जाऊंला ना मैं। हाँ। जदे बिंदा एक कोट पैंट तने भी दुवा ले आऊंला। पक्को छे ने? पक्को छे। ये थारे दोस्त को वादो छे थार सूं। चाल तू पहले गेट खोल। अब गेट भी मैं ही खोलूं? अब तू उतर गो तो तू ही खोल दे, मैं उतरूंला फेर तू बैठेलो। गाड़ी ना लाज मत, नहीं तो इम काई लाडू री पड़िया जी पड़ जाला नीचे ना। ठीक। काम की टाइम तो बेटा सब राजी राजी बोले छे। होली देखे अब तो मन मन तक पधारे छे। लो चाल। घेर काट ले रे, कि घर रे तोड़ लो के लाण बूढ़ी गाड़ी पे लीजिए। पहला सामान तो सारो ले आयो ना नाश्ता पानी को? ले आयो लाला। अच्छा। लाला, पहला म्हारी बात सुनो। हाँ, बोल भाई। सामान लिया के नाश्ता पानी का? हाँ, लिया। और कोल्ड ड्रिंक? सारी लिया। व्यवस्था के मायने कोई कमी न रहनी चाहिए। डर कतई कोन रेवे। देखो बारे पटवारी जी सुबह मने फोन करया था, यो साड़ियां रे जो भी ले रहे थे ना, सब म्हारी पसंद की ले रहे थे। अच्छा, अच्छा। हाँ तो भाई, आपणे भी कोई व्यवस्था के मायने कमी नहीं रहनी चाहिए। नहीं, व्यवस्था में 1% की कमी कोनी, सारो सामान आ गयो भाई, प्याला ले आयो कोनी? ले आयो भाई। प्याला तो ओळमो दे छे हर बात पर ही। तू काम कम करे छे, बातां ज्यादा करे छे। ए भाई, तू बावली छे के काई को ओळमो देंगा, पूरो सामान आगो ना, काई को ओळमो छे। हाँ तो सही छे, पूरी व्यवस्था बणा राखजो। हाँ, पूरी व्यवस्था छे। ठीक छे ने? ठीक छे। थारी बात होगी के ब्याई जी सूं? हाँ, ब्याई जी और आ रहे छे, बस बात होगी। चोखो तो चाल बाहर आवे तो थोड़ी सी मारे काई छे, मेकअप सेकअप कर लूं छूं मैं। हाँ, करया, करया। ठीक छे प्याला? हाँ। अंडे काई करे तो, बैठो न बुढ़े जा जम पर। तो मैं अभी तो बातां तो कर लिया भाई, सारो सामान आगो तो फिर मेहमान आवला, फिर काई करांगा? चोखो चालो। ठीक छे ने? ठीक छे भाई। देखा परभाती काकी आ रही छे, देखा बिकन जाया हूँ। जाया, जाया, तू जल्दी से जाया। मने ये बताओ, लुगायां ने बुलाऊं कोन मारी सहेलियां ने? तू अभी तो राब दे, कोई नहीं, मत बुला। बाद में बुलाऊं? बाद में बुला ली तू, अभी तो मेरो दिमाग खराब हो रहो है। चलो ठीक, तो फिर बाद में बुला, छोटा मोटा काम है। हाँ, ब्याह में बुला लेंगा। हाँ। तो चलो बुनी ने। ले, चाल पहला आजा। अरे आ जाओ रे पटेलेरो, पग ने खेंचता खेंचता कुण फेरेगी? 11:15 बजे को मुहूर्त है, रात का 12 बजे को थोड़ी छे। रो दो रे भाई, करम फूटा। 11:15 बज गया, तो 9:15 ही फूफा जी। 1 घंटो और बचे छे। हाँ, तो 1 घंटा में तो चल चाल ला। कोड़ रो रे सुबह का? सांगानेर गया था भाई कपड़ा लेबा, और कपड़ा लेबा में समझे टाइम लागे, बीच बंडा पड़्या कोनी, ले रिया था। फोन कर दियो, जब वो तो कह दियो मैं पैक कर दियो। कौन पैक कर दियो? मां की पसंद का ले रहे थे, देख देख रे के। अरे, माधव सरोड़िया में सुबह ही फोन कर दियो, जब मैं पैक कर दियो सामान। सरोड़िया का ले, उन पहला देखो ले जा। उनका है रोपा गए, जो पहली उधार चाल रही वो तो। सरोड़िया कन संजो बनारसी बेस ही, बनारसी बेस सा बंडा ऐसे कोन चाहिए, अपन थोड़ा भारी चाहिए। और मॉडल भी पुराना था बीकन तो। हाँ। अच्छा, बनारसी कोन सा, इधर मॉडल पुराना था। जो कशा मॉडल का लिया वाला थे अभी? वीडियो कॉल कर दिखाई जो भाई काई की। हाँ, मन से डोकरी बना दी जो ब्याह को मायने। ऐसा कपड़ा दुआ दुआर। अच्छा, डोकरी बना दियो। ये DI model का पुराना टाटा ट्रैक्टर है यार, अब नया चाहिए था ना। गुल्ले भाई, DI model पुराना तो हैगा, पण ब्याह तो अबार नया जमाना में ही कर रिया था, तो इस हिसाब से ये बोलो ने। काई काई ले हो? ले देख, बेस कराई तू, बहुत मिठाई को डब्बो चाहिए। अच्छा। 1 किलो तो गई? हाँ। और पाँच बेस करा दी। पाँच? हाँ। अरे पाँच को काई बड़े खट रहा दे पाँच को यार। अरे वाह यार, काम करे तो तरीका सुनना करो फिर, मारे तो एक बार ब्याह वो लोग लग तो यही लो। अच्छा, पूरा या में लगाओ लो। लगाऊं लो कोन, काई काम आई मारी कमाई। वो बड़ा बेस है। थारी जीजी ने रो करम फूट। ये बड़ा बेस 11,000 को है जो तो। ब्याण जी को जगह हो? ब्याण जी को खाई ले, बन पाछो ही लुगाई गई राइज में तो। अरे तो एक तो ब्याण जी के तो करा तो बाल तो ने। पाछा करा दे ले ब्याण जाके। तो लुगाई गई कराई तो सारा यो काम। तो सगाई में तो लुगाई के कराने पर ब्याण के क्यों करावे? ए पाँच बेस ले भाया देख ले। मने लागे जो तू बेस ही बेजा महंगा लिए दी गई। कहीं ना तो तू मेन बेस 11,000 को छे। और 5100 का छे चारू? हाँ। था के माधव का तारी पे नाश करे। कत्ता को भी होगा तन काई टेंशन, मेन चीज तो बता। हाँ, गाजू का काई को? और? आ चांदी की मुंदड़ी। आहा, रा था की और? आहा, अब तीन चार बार आहा कर, क्योंकि अब की बार सोना की मुंदड़ी छे। रा बेटी का मरगा हो। और अब छे ने जो 8-10 बार आहा कर, क्योंकि अब की बार तो सोना की चेन छे। था की बात है, वो ताजुब भी करगा, सोना की चेन, ये अबार थोड़ी देवलो बाड़लो। फेल। ये तो बाद में दे दीजिए। बाद में कह दे। अंडा और दे दी बीरणी ने। अरे, अंडा के ताई तो रानी हार करायो जे। रानी हार? हाँ। हीरा को मूंगो लागेड़ो तो बीच के मायने। तो हीरा को मूंगो बात थारो काट दूंला, वो कत्ता रुपया को तने पतो भी गई। 2.5 लाख को ही तो जे। 2.5 लाख ही है का? 1.5 लाख दिया, 1 लाख और दे दो, पाछे दे देला 1 अच्छा। जमीन पड़ी थी, कसका दे लो, काय करो? तो कसका दे लो, तारी धोरी तो कसका होलो, खुद की नहीं कसका होलो, तू क्यों तो भाई रे। सही है। मेल दूं, देख लियो तो। देख लियो भाई, मेल। तो फिर चल, मैं ले छे तेरे जा। हाँ, बस हम मेल दे, आप तो चलना ना ले दे ले यार। बोलो रे, गधा गुंदेर चाल्या। यार, भूल्या भाई यार। कपड़ा तो अपन ठीक है, तेरे का पड़ेला। क्या? तन ध्यान कोनी कई, तू डीजीआई छे? हाँ। हाँ, तो डीजीआई छे तो यार, डीजीआई का दूसरा कपड़ा कोनी पेर सके कई? नहीं, दूसरा तो कोनी पेर सके यार। अरे, पेर सके तो यार। पाकिस्तान कोनी पेर सके यार, बदमाश आदमी जो पुलिस वाला ही पसंद छे। हाँ, ओ, फिर वो काई चक्कर पड़्यो? है तो पुलिस वाला पहनना पर लाइन तो है। नहीं तो तू यहाँ एक काम कर, ये पेर चाल, ये खरीद, आज मैं छुट्टी पर छूं। हैं? हाँ। हाँ, सही छे तो ये कर ले। और थारी ड्रेस रूपा ने पहरा देला जो ये लागलो सारा घर का पुलिस वाला जी तो। आई यार, साथ रहे काम है यार। सही में मन पहरा पुलिस का ड्रेस है। हाँ, सच में ही। कौन सा ड्रेस मैं पेर रहा हूँ, बताओ। रुक जा, रुक जा, रुक जा। ड्रेस पेर पाछे पुलिस वाला को ज्ञान भी रहना चाहिए। है। पता चला। मैं डांगरो आऊँ। काई चाल रहो जो ताको जुगाड़? काई कोनी चाल रहो तो ये। तो बीनणी को बेस तो ये कहीं छे? बीनणी को बेस कोनी, काई करां, बतावां कोनी बतावां? बताई गया था नहीं, बाद में रो। आगी समझ में। आगी समझ में। तो रोड़ा मत करते बुंडा दार भी। पण ते मने यार पहली तो कोनी किया। पहली कोनी फर्क कुछ मत करया, पहली कोनी कह सके। मैं मत करे, बैठे रहे। अरे आ जाओ रे फटाफट। ले, गाड़ी में ले, उठ, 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 उठ। टेम पर ही चालां। लठ को भी जुगाड़ होगो, जो भी आवलो ने, जो पूछ रहा होलो, काम भी काई छे यार, बेटे रे बकोई तो छे, दन आते और 300 रुपया पक्का। साला आज पहलो दिन फेर जा, अब लेट फेर होगा दी गया। जल्दी सी चाल नहीं सालो, फेर निकाल देलो, बोल देलो आपा ने। ले भाई, लूपा त्यार लगे और टोपी लगाता तो इंस्पेक्टर लूपा और बन गो। Very good. कैसा लग रहा है? बहुत स्मार्ट लग रहा है। वाह, वाह, वाह। तू तैयार किया हो रही नौकरी पर तो मैं जा रही हूँ। अरे तो जाने लगा है, तो जाबू के लग रहे हो? तू कपड़ा पहर में नहीं जाबन तो। मैं तो जा ली जो काम सु। 350 रुपया दिखे माड़ा जना, तू भी जाबो चाह रही है। अरे थारी नौकरी पर कोनी जा रही, समझ गो? फिर कट जा रही है। 300 रुपया की नौकरी कर लेगी लूपा। 1000 रुपए की शकल से लूपा की। हाँ, बस तो दिख रही है 1000 की, चाहे 200 की। थारी 200 की ज्यादा, इस तरह मत बोल, इस तरह बोल रही थी। तो कट जा रही थी तू? जी, जीमबा जा रही थी मैं तो। जीमबा कटे? मारा पटवारी अंकल की सगाई जा तो। अरे मैं भी जाऊंला बटे तो। ए, नौकरी तार दादो कर लो की बंदे। तू काई खियो जो? काई खियो जो? कहे काम पड़ लो ने तारे जना मैं जाऊंला। 500 रुपया लेना थे तो जा। तारा 500 रुपए की बोगली बनाए और तारे जेब में रख ले, लूपा तो कोनी जा, लूपा के लिए जीमबो इम्पोर्टेंट छे। साला तारी ऐसे जी फिर मर। तू जा तारा काम पर, तो पहले दिन चिता रहो। कोनी जाऊं मैं तो, जीमबा जाऊंला। अरे जीमबा तारी नौकरी छोड़ लोगी? हाँ, छोड़ूला मैं तो, जीमबो जरूरी छे मारे लिए तो। जीमबा तो रोजीना आओ ना फिर। रोजीना जीमूला, बाद में नौकरी करूला। बता दादू ने क्यों तो नायत की कर लो सर, नायत की पे नायत की कर लो तो जीम नहीं जातो दन। अच्छा, पे सो तो कदे? दन में सो ले तो। हाँ, सो ले तो। थासे से सो बात है की। फिर नौकरी छोड़ दो फिर, हैं? हाँ, छोड़ दो, आज छोड़ दे, काल चल जाओ। अरे, तेजी मारे तो बात खराब है कि नहीं बनते पांच आदमी हम। तो बात कर ले भी की कोना हो, आज काल आओ लो, हार्ट अटैक आगो। अच्छा, हार्ट अटैक और वो तो नहीं और मारू है। तो चाल फिर यार। सुन भी को फोन आओ तो फोन ही मत उठा, ये कह दिला फिर काल कह दिला कि सर हार्ट अटैक आ गया था, इसलिए नहीं आ पाया कल तो। थारो ही ते बेवारी तार कनी आओ लो, मार कन कटा आओ लो फोन। चाले लो फिर जीमबा। चालू लो मैं तो। आजा तो फिर चाल तो। आ कपड़ा में ही। हाँ, पुलिस वालो बन जा, तू भी सही। इतना था ही तौलिया का तौलिया लगा मेरे मुंह का आदमी। अब सही से। आर के कह दीजिए कि तारो काई नाम छे? काई नाम तुम्हारो बोध ते? हाँ, तो इंस्पेक्टर बोध है, ये कीजे बंदे। हाँ, कह दूला मैं सब चाल। नाम का इंस्पेक्टर लगानी चाहिए, मैं इंस्पेक्टर रूपो, तू इंस्पेक्टर बोध्यो, और पटवारी अंकल इंस्पेक्टर पटवारी है, ये बोलनो तो बंदे। ले चाल तो। आजा। रात था की जीजी रहो, हद है गिरे यार। आगलो 11:15 बजे बुलाए थे, 11 तो 2:30 बज गया। अब तक ही कोनी आए जागीरदार। साला ते बटे बेइज्जती करावला। आ लखन तो चौका दे दो तू। हर काम में मारी बेइज्जती कराओ तो हर काम के मायने। टाइम पर आओ तो टाइम पर चला आग लग रहा। ओ ले ले। ले। ओहो, ये पुलिस वाला बण रहा है, कोई छापो मारबा थोड़ी चाल रहा था बुड्ढे। छापो मारबा तो कोनी चाल रहा, तने पतो कोनी के पुलिस वाला ही चाहिए बाने। हाँ। ये लेंगे तेरे को उठा ले। यो भी आगो के साथ चाल लो। सारा ही चाल ला बुड्ढे, कोई आशीर्वाद समारोह जो थारो जो सारा ही चाल रहे तो। नहीं, मने आता ही भारी होगो मैं, है ने? अरे थारे काम में रोतो तो बुड्ढे, काई सारा को तेरो काम थोड़ी छे। तो जगत ने बेड़ो कर लिया थे। जाऊंला मैं तो। अरे तू बड़ा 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 काम जाओ, काई काम छे रे? बोल यार, समझाई कोनी। ओ लगा लियो लोग चालिया। अरे। काई चाले लगा लियो? चल चाल बता, काई पग जीत रहे थे। अरे ओ कोनी लगायो, यो बींद जी लगायो छे। हाँ। सुबह को के भंडेट मार रहे थे, गाड़ी ले तो चोखा चोखा तो भैंस ले 10-10 हजार का। बड़े रोवलो या छा जानी का ने। थारे तो यो दुख है को, 10 हजार का भैंस लिया है जो, यो दुख थोड़ी गयो जारी जी को। जा, यो क्या करते? रो, अरे मेलो बड़ो रे, जाको काई तो मारोड़ी काई जाको तो। खोल, खोल, खोल। मेरे। ले, पर पे डब्बो। एलपी तो डब्बो। तावड़ो कर दिया नहीं। आगे जा रहा रोलो के साथ है जन तू। गाड़ी की धूस दिखा रहे थे, गाड़ी लेर दर जैसे रोपा लेता रहा मोटरसाइकिल चलता था आपा तो। अरे आपा, हाँ। आपा थार चलो मोटरसाइकिल से बड़ो आदमी हो ना फूफा जी। नहीं चल चल, हम तो मोटरसाइकिल से ही। अब फूफा जी मोटरसाइकिल से तो चलो बींद बिंदा एक तो गाड़ी से आवला। अरे मोटरसाइकिल दिया। अरे तू आ मोटरसाइकिल से यार। ओ, बड़ा आदमी मोटरसाइकिल से आइला। हाँ, तो नहीं बता, बता मोटरसाइकिल से आओ, जाओ, जाओ। अरे ओ बांदरा, तार मोटरसाइकिल, यार मोटरसाइकिल तू भी आ जा तेरे। आ जाओ ना मैं तो। थारी गाड़ी से तो तू ही चल जा भी मैं। अरे, इनमें बैठ जा रे, तू बैठ जा, चल जा नहीं थारी गाड़ी में तू ही यार। अरे, अरे, काम में रोड़ा मत कर, बको, बैठो गाड़ी। रोड़ा तो तू कर रही था यार। एक मामा लियो तो यो कहीं थारा पग जीत लियो कहीं। इनमें तो लेर दे रहे थे, यो कौन जा सके कहीं? तू चल चल पटवारी। ये बदरी सवारी कौन लो है? तो मोटरसाइकिल में ले जाओ ना हमारे साथ, थारे कहीं दुकान जी को। ले चल नहीं मामा ने बेटा, मैं तीनों आ जाओ ना मोटरसाइकिल से। अरे हाँ, आ जाओ, तीनों आ जाओ, मोटरसाइकिल से आ जाओ। ये दोस्त करे यार। आखिरी बदी गाड़ी में तो दोनों जाओ ना। हाँ, दोनों जाओ ना। काई यार गुलिया चोखा काम अभी लड़ाई करतो रहे थे। ओ काम कर ले, खोपड़ मत खाओ, बाहर सटी पड़ेगी सड़ा के। ले चलो, चलो फिर, मैं तो मोटरसाइकिल मारे जा। ले चलो। 3 घंटा है। हाँ? चाबी दे। पूरा काढ़े के बाद। मत चलाओ लो मामो। ओए, बात बोल, मत चले। उठ सवारे ना तिरदोती, उठ सवारे ना तिरदोती, पाँच मंदिर ज्योति उग जानंद धन गमना बन आई रे। रोली भी ल्याई, मोली भी ल्याई, रोली भी ल्याई, मोली भी ल्याई, गुड़ के बेले ल्याई, ओ गजानंद तन दुमना बन आई ओ। मारे सगाया में बेगा आओ जी गजानंद तन दुमना बन आई ओ। अभी महाराज जी नहीं आए पहला, मेरा दिमाग खराब हो रहा है, पहले बता देता हूँ, मैं ठोक दूंगा, समझ गया ना? आ जाने दे। नमस्कार। अरे काय का नमस्कार, यो कोई टाइम छे के? अरे एक तो जजमान कोना यार। जजमान तो आएड़ा छे, रस्ता के मायने छे। अठे तो कोना यार। पहला महाराज जी आवला, पहला बे आवला, जजमान आवला। ले आओ, बैठो। तो बैठो। दिमाग खराब कर दिया। न तो अठे पाटो, न और काई। धर छोरा पाटो ले रा। मायने से ले रा, मायने रख्यो छे। इन तो राबत में माया आलो ले रा। बैठो थे। मैं तो बैठ गा। माथो खराब कर दिया थे यारो। रोली मोली पाटो में मंगाऊं साहब। लो मंगाया, मंगाया। लो भाई पहला। जजमान जी पधार वाला जी की? पधार वाले छे, 2 मिनट में आया। आया, 2 मिनट में आ रहा छे। आबा दो, आबा दो। अजी, एक नावण को काम छे मारे भी। अरे देखो, आप मारा टाइम वाला ही हो सके सारा काम है। सीजन चाल रह्यो छे बा साहब। सीजन चाल रह्यो छे, वो चाल रह्यो छे। शांति सु काम चाहे छे आपने। आपने शांति को तो छे। शांति को छे, शांति सु ही करनो छे। बिल्कुल शांति सु। हाँ। जजमान जी भी आवाला ही छे। काई देखो तो, कपड़ा उतारो ने पाछा ना सू। ओके बा, को, को। काई करे? अरे तो तने कियो तो बैठ जा गाड़ी के मायने, बैठे क्यों नी यार? अरे नहीं, नहीं, गाड़ी था कनी छे, मैं तो कदी देखे ही कोनी गाड़ियां। कोई बात कोनी, हटे मत। हटे मत, तने ध्यान कोनी तो भाई फेशियल करा रही तू, मुंडा का मेकअप करा रही तू, ये धूल में कालो होलो। पूरा थारी अच्छे फेशियल करा रही छे। बाहर गेला में एक डंपर वालो यहाँ निकल रही सामने, पूरा ही पूरी धूल मुंडा पर चिपका गो। अरे तो हाल भी तू गोरो ही लाग रही छे, देख। हाँ यार, अरे एक बात बता रे मने, गाड़ी का मायने बैठतो और फिर एसी चला देता है, एसी का मायने ठंडो ज्यादा जातो, फिर जियां बाहर उतरतो और फिर पसीना आ जाता तो पूरो मेकअप एक साथ उतरतो। अरे गाड़ी का मायने थोड़ी थोड़ी हवा लागी, मेकअप भी कोनी उतरियो, अरे मौसम के अनुसार ढल भी गो। बता, फायदो कोनी कई? थाको कतो उतर गो, थाको पसीना आगा। अरे मैं तो कोनी करे यार, ऐसा काम करे कोनी, पैसा पैसा का है जो। गाड़ी की धूस ज्यादा है, लगाओ तुम बरात के ताने दूसरी गाड़ी बुक कर दी मैं तो। कसी? बता रे रूपा। कर दी लेजेंडर, लेजेंडर 4x4 और के बुक, थार तो 4x2 ही रहेगी साला। राता की दीजिए रो, आज तो लेजेंडर का जमाना में जी रहे हो कई। क्यों? या तो गली गली का मायने है की। तो फिर? इका ब्याह में तो गाड़ी ले आवला एमपीडब्ल्यू। एमपीडब्ल्यू किसी गाड़ी है की, बावले हो कई? एमपीडब्ल्यू कोनी आवे के, बा लंबी सारी। अच्छा, बा बीएमडब्ल्यू। हाँ। पण मैं तो कोनी हूँ तेरी गाड़ी में बैठ पाया, तू एकलो बैठ रहे, कहते तू थारी मोटरसाइकिल से चल, तो पर हैंड टू हैंड तुम्हारी तो व्यवस्था भी कोनी गाड़ी की। पटवारी अंकल, मैं ब्याह के दिन खेते चाला तो नहीं, थारी मोटरसाइकिल जो आप लोग तो खाती जाओ आप लोग मत। हाँ, बाहर तो बैठी बाप कहीं जगह कोनी पकड़ी। हाँ। भाई, अबे गाड़ी में चलाऊं। अच्छा। बीके मायने पोक लियो यहाँ ऊपर निकलबा को। हाँ। जो पटवारी उमें निकल लो, माला वाला फेरा ले, तू चला लीजे। हाँ, मैं चलाऊंगा, तने तो कोनी चला पाए, तू थारी गाड़ी की ज्यादा धूल दिखाओ तो कश्या गर्मी मरता है ना, मैं पसीना पसीना में हैगा। ओ, दादा थारा बाप दादा मेहनत करते न मार कर गाड़िया। अरे क्यों टेंशन ले रहे, पटवारी अंकल को ब्याह में जा, तो मारे भी को बात है कि जा, नहीं जी नहीं, बीएमडब्ल्यू कदवा ले ला फिर तू खेरी जी। अरे, क्या तो ब्याह में ही दे दे ला यार। अरे ते सारी माथा फोड़ी ठीक कर ला, आगे चाले भी ला। हाँ। तावड़े बाळ दिया मने पूरा ने। पर सुनो मारी बात सुनो। मुंडे ये मत कह दीजिए, ओ बोत्या, ओ गुल्या, ओ पटवारा, ये मत कहिजे मुंडे। इंफेक्शन की थी सबने, इंफेक्शन लूपा, इंफेक्शन बोत्या, इंफेक्शन पटवारी। अच्छा, इंफेक्शन खेणो था सबने। अरे यार, नाम काना कोड़ा, अगर इंफेक्शन नहीं, अरे तो सर DGI. DGI, DGI. अरे तीन छे इंस्पेक्टर। Diploma inspector. तू सन, यार, मैं खत्म ही आदमी मां गूंगो से बोलो, कोनी कहीं एरी, बस। कोई काम से गूंगो तो क्या होनी कोनी मुंडलो में। तो फिर ध्यान रख दे तो, इंस्पेक्टर से तीन रियो डीजीआई साहब से बड़ो। डीजीआई साहब बड़ो मैं ही जू। तीन इन्फेक्शन है और डिप्लोमा चालो। हाँ, चाल, चाल। नणदुली को ब्याव बालम डीजे लगवा, नणदुली को ब्याव बालम डीजे लगवा। रुको रे भाई, रुको, रुको, रुको। मां की बात भी सुन लियो। सबसे पहले तो सब भाई ने राम राम किया गाइस, सब भाई मौज में ला। तो दोस्तों, यो पार्ट तो एंड है गो और इसो अगलो पार्ट और भी खतरनाक आवलो। तो वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करो और जो भी भाई वीडियो देख रहे हो ना, तो वीडियो ने लाइक जरूर करबो करो यार, और चैनल ने सब्सक्राइब करिया बिना जाजो ही मत। तो एक सु एक खतरनाक खतरनाक वीडियो आवला और थाको बढ़िया सु बढ़िया मनोरंजन करला। और वीडियो को जो भी फेवरेट पार्ट है, मने कमेंट में बताजो, ताकि मैं बढ़िया सु बढ़िया वीडियो बना सका। क्यों रे भाई, आओ। हाँ। राम राम सा। राम राम सा, राम राम।